कुट्टी में मैं मुस लागुल बा बुझाता कोनो के मुस्कोलियो निकाल दी हैं भूसा कुटैया गहूं में कइले बा काट काट के बोरा में गहूं जी सुना तानी का रे का सुनी का है तारी बोली ना पहले सुनी ना कि हम का कहत निमनो बतिया पे चिल्ला के आदत हो गइल बा बोले के अच्छा बोला हमर सुगा का कहतड़ू कहनी है ना कि मम्मी जी के रौरा मनाई ना का मनाई मम्मी जी के हम का मनाई ओकरा के रे जाने जाए करती हमरा देख ये खाली ते जाना तारे के हम तोरा के ना भेजम त फिर मम्मी जी हम जब कहे कि भेज दे माई एकरा के रौरा बताई का कोई आ गोल हुआ गोली सन उतना पुरान बाई सन मामी में सब कोई बाप रे बाप तोरा के का कहियो सो हमारा के केहू कुछ न कहले रहे दे दी हंजा तिलक में तोर बाप तोई कहले रहे कि 1.5 भके सिकड़ी दे हम आ अठनियो भके ना देलस गांव भर हमरा खसर है के कर सिकड़ी ना मिलल हैं भैया के बियाह हो जाए दी रौरू के आगे पाछ करवा के दी ना वैसे ना होई पहले है जे मंगाऊ सिकड़ी है जे मंगाऊ आ तब जे तोर गोड़ है चौकट पर बहरी निकली जान ले जाए दी भैया के सिकड़िया चढ़ त 4 दिन पहन लेम 4 दिन पहले दक्षिणा 4 दिन पहले दक्षिणा दी लोग हमरा के 4-5 बरिस हो गेल बियाह भइला अभी आज ले ना होस रहला के दिया ला सिकड़िया काहे नहीं की बतिया सुनत मत कि रो के हम बीमार हो जाए मरी जो ते बीमार ना ते मरी जो हमारा उससे मतलब नहीं के बाकी हम ना जाए बस ये ले हमारा सलाह करे ये सलाह करैली है ना मनाई के करा की ना मनाई हम मम्मी जी के काहे के मनाई मम्मी जी के पावर में भेज दी हम मम्मियों ना भेजी है आज जा तनी कह देम कि रौरा कहनी है ते जो कह दे जा जा तोर मुहावा देख के नु सुधार का भेज दी पेट तक कहते भुलाई मत कि रौरू एगो कुआं बहिन भाई अरे तो हमारे को बिया हलो बहिन बिया तो पता कर लिए जाके वो गांव में कि मंगल कहले रही 1 रुपया तो देले रही 100 रुपया बुझाई मोच टाइट को के बिया कइले रही तो हनिए ने ना कि ना देनी आके तेरे चाय दी बिया भैया समार दी जिंदगी बदे वही कर भाई का ना देता लोग सास ससुर रोज पहुंचावता लोग ना मानो ना मानब रे मानोली का बतवा आज के बाद नहीं ना देम खाली भेज दिया बाप रे बाप तो बियाह में चल जेबे त हमर कटिए जाई मेन तो बियाहवे पेच बा बियाह में भेज दे त हमर रहिए का जाई कहिए से सोच का ठान के सोच के रखल रही है हां आ ना तो तोरा भाई के सिकड़ी चढ़ी आ ओतिए घरी हम छीन के ले हम ओई घरी कम की द हम ले हम माने इज्जत नहीं खे ओकरा के चली तो रौरा काहे के ले होबे ओकरा के चलते काहे करे हम देखी हम ना जाई नैहर हां हम भाई के बियाह में नैहर ना जाई नती जो और बोल लेकिन तहर बहिन के बियाह करे से पहले हम अलगा उखब का अलगा हो खबे तो अलगा तोरा हम यही बेरा करतनी ते पहले हमारा ले अलगा हो तब घर ले अलगा होके के सोची है दुनिया जहान में के अपना मरद से मेरा रू से अलगा भइल बा तोरा लेखा मेहरारू अपना मरद से अलगा होले ते अपना भइयों से कहली कले रे थोथी कि उनकर सिकड़िए दे दसो ऐसे कर लो तो बुझा लगी मारत हां तो मारिए दे हो मार दे हो जान ले ते कहली कले कि सिकड़िए उनकर दे दसो खिसियाल मारे पैसा बा बियाह में सब बाजा बाजा सब समय ना टेंट वाह तो ते घरवा के मलकिनी है इसका की जानता है कि पैसा बा या नहीं खे 6 गो लेडीज के नाच के ले मन 12 गो के लेडीज के नाच करे के उनका आटता आ एगो हमरा के सिकड़ी देवे खातिर नहीं खे जरूरत उनका लोग के हैं भिखार कहीं के तोर बाप भाई कुल भीख मांगा हमसो हमरा के कुछ कह ली हमर बाप भाई के कुछ कहनी तो जानतो बानी तोरा के का कहीं तोरा का कहीं तोरा के माई ओइसन है आ बेटा ओइसन के ना यार फिर हमरा माई पे मत जो ओकरे खाता रे ओकरे नानी मत रो माई के अपन एक बार पूछा गइले काहे ना बुझाई रे हमर माई तोरा के का कहले बिया ठूसे के देले दोनों बेरा जब कहली मम्मी जी सिंघड़ा ले आदी त लेके आवेले देखा आइए गइली हाय सुन ले का कहतिए सुन ले तनी करो बतिया का सुन बे सुन सुन का कहतिए नु कि मम्मी जी के मना दो हम नहीं हर जाई हां हो हां ना जाइम तो जे का इज्जत हाल होई हमार का कोई कही ना लगाई जब कावना मुंह से तू कहत और हमरा की बताओ पहले काहे मम्मी जी माने आग पास देई न दे जा बुढ़ा कोई कहिया आग पछला हो ओकर 3 तारीख होके के चाहिए आग तो पछ भैया के बियाह हो जाए दिन जा 3 गो बहन के बियाह कोइलन जा एगो भाई के बियाह अभी तू को कुंवारे हम भाई विदाई ना करम सही बात के बात बहु हां ना बेसी ना बतियो ना हम बेसी सुनम तरौरा से लुगा मांगतानी कि नेवता के मांगतानी से मैं नोट देम जा हमरा के मती दिन जे हमारा के बाकी भेज दीजिए हमारा के ना का तो मोर देन देख ली का है हमरा लेख हमर देखबो ना करबे तो भाई के बात माने कर इशारा पे नाचे कर बियाह काहे के कर नहीं काहे कहीं बियाह करे तुरक नचावे खातिर देखो जैसा हो पा को ज्यादा माथा घर में तो और पीट दे वाह रे वाह
इनका शिकायत हो जाई ना चाहिए तो हमार शिकायत तो के भइल आज ले सरवा गर्दन सुन भाई कहिए कहलो तो कि सोना के सिकड़ी दे हम आज ले सरवा गिल्टियो के ना देलो तो कि हम पेन के घूमी इनका शिकायत हो जाई तो हो जाओ ए बुचिया ले खाए का रे 30 साल आदमी कही तब सुनाई डोला चाही चल काट के रख दे ले खा ले। का कहती रे क्या करतिया सुतल बिया तान के तो सुतल भी है तो जगह का नहीं खे ऐसे ऊपर से सुतो आ सांझी का तलिटी लगा दी है अंगारा में के आ वो खा लिए ठीक बा तो जाए दे तो जाए देते हैं गांव में जैसे तो जाए दे सब तो कहीं जाए देबे काहे नहीं खींचे जाए देते काहे जाई जन ताल तपड़ा कर बाप कलबे तन पूरा न कल सान का काम गोड़ पर गिरत रही कहती हमरा के बुझी जी खाना बना दिए हम नहीं बनाई कुछ हो जाई तो न तो बनाओ अतना गोड़दारी करे के सोची त हम तना गोड़ पर गिरम ना जाए दे हम देखा तनी कौन आवता जवन या दिली आवे न ओकरो इज्जत पाही लगा दे अरे त हमरा से अकेले खाना बनी रे नहीं बनवई है त काहे खाना ना बनेबे ते हम बनाई ना बने तूनी के ना बने सब हम खुद बना ले लेकिन हम जाए त ना दे मुनका के खातिर कुछ हो जाए का करत है दीदी ई तो क्या कहां का बैठल बहिनी जी कवा आई हे दादा खाए बैठल नहीं कोनी करे खा ले चल खा ले काट के रख दे ले काहे लड़की ले खाए के मांगत है कनीवा कहां चल गई अरे कनेवा के बात मत फूला का सुतल बाड़ी वो काहे आई भी जो हट जानत नहीं खू भाई के ओकर बियाह लागल बा ई बतावा कनिया अतने तू हमरा से कही हो कि हमार गलती हो त दू चट्टी हमरा के मरी हो ई बतावा कि हमारा बेटा के बियाह भइल सोना के सिकरी कहले रहसन देवे के उ ना देलसन बाकी कुछ पैसा रह गुरे समियाना में हाथ फेरे के मिलन करे के उहो ना मिलसन ओही हाला भई रहे के सिकरी तई बा तई आय हम कागना महटी आई आ ते मुंह पसार के 5 लाख तिलका लेके बियाह करता ओकर बाप चढ़ के आ हमरा बेटा के ना दी त हम विदाई कर दे हब ना दीदी तो सही बात कहनी अरे कनिया ए घड़ी के जानत है बानी कि कह दिए कि जौन सिकरी मिली चढ़ी तिलक पर उ दिहसन त जले ई जाई आ सकरियसन त ना देवे के सकरियसन त जले ना हम जा दे बियाह में जान ठीक है कहनी ठीक सिखल जब तक केहू के नाकी में अंगूरी ना करबू तब तक आजकल छीके वाला आदमी नहीं खे हां सही बात बा दीदी मान के चली उनका सकाम नहीं खे मिलत उहे सिकरिया दे दी हन जा एन कहनी त मन में त पाप बा देवे के नहीं खे जेकरा देवे के रही कर्जा काट के आदमी दे देता दी सबक हो गगल के नाम बेटी के बियाह में 15 कट्ठा खेत बेच देवे ना नहीं नहीं तो ना भेजेंगे तो क्या करी सही फोन पर ना छोड़ दे हम ना तो बियाह ना होई रोवत के बड़े सुनावती है अच्छा तो इहो एगो याद रखिए कि जो कोई अपनी कुंवार बचल बा कुंवार के केहू सुनाओ मत ना त हम सब पूरा कर दे हम बेटी के बियाह दूसरा कसरा पर नहीं करत ठीक नु ना करब रोला के बाकी कान ओढ़ के सुना तनी का जियनी है त काहे ना सुनी हां त के सुनी के मईवा भईवा से का बतिया बतानी सुटू सुटू बोलत है छी तन क्या बोले ले बोला कड़िया त बोला कड़िया सब बहिंगा भी नहीं है हमरो एगो घरे बिया पतो है बहिंगा में लड़किन के बियाह हो जाला नु त नगर का की बाकी सामान नु ना देवला सन हित ऐसे कि जाना त सब की खपा देनी जगह हां हां ई त बात सही कनिया हम का एगो हमरो घरे खेला इज्जत बाई इज्जत होला नहीं खेला नो उहो बाई में बाई नैहर जाई बहिनी के बियाह लागल बा पता ही है हाँ उ पहिले धुमार छल बे 6 महीना पहिले लेके हमरा के खूब बढ़िया बढ़िया सितारा मोती वाला साड़ी किन दी आई त कैसे किन दी रउए बताई वो त मोटरसाइकिल तय क के आ देलसन ना आई पाची नु कहले रहसन देवे के हो अरे मोटरसाइकिल जूते ने के त हापाची देता वसन उ फटफटी ओकरे के कहल जाला हां वो पाची महंगा तनी कता आवेला हां आ देखबे कनी बियाह में खाजा खजली का मिला रहे हम जान तो पतो के मामला में हमनी के दोनों सखी करम जरूर बानी जरल बन जा जी सही कहतई बात ये जे टोला में का से का मिला तो ज्यादा के घर नहीं खे ओकर जगह नहीं खे धरे के सही कहतई बात देखी सुंदर सुंदर लइकवा के लइके मिल जते सनो सही आ इहे गांव बाव लइकवा बावसन बनिया के बियाह में कोई रहनी लइकवा के हां अरे उ सामान ही त देले बसन उ ही हमरा त पछतावा उतर के लइका के 5 बरस बाद बियाह कोइले रहती देबे वाला आदमी कबो दे दी जी जान जान ओकर माई उहे न लुगा एक पाकासा आ सब सामान लदले रहसन खाजा बतासा उ साल भर हमर बहिनिया खाई त सधी कसा निमन ना घर के रहसन तबे न जी इज्जत खातिर मरेला इज्जत आदमी इ लागाटवन के सोचलसन बेटी किनार लागु बियाह न निमाह करेलसन पसंद ने पार के लगा खाता नहीं जे बतियावल जे चली तनी हमरा के एगो सामान दे दी दीदी काले बुहो तनी हमरा के दे दी ना आम के अचार अच्छा हम का चाहता तन कैसा डर ले बानी हसो हो ये दीदी का हो दीदी बहुत रही ना घर जाके सड़िया वाला आइल बा किनली साड़ी अरे बा
महिला रह के जाके कल बिनिया जाए देती है अभी आवा ना कोई अरे जाए देती है हमरा के कहती है नु कि पहले के ना हमर बाबूजी कह देले रहन कि सोना का सिकरी दे वो तो रोही तबे नु दिहन हो काहे ना कोई के अभी के हाथ ना दिन बाद तार जरूरी बा कि तू तिलका दहेज लेबो अब तू को बाल बच्चा हो गेल तो अब हां आ ई पहले बताओ भाई के बियाह लागल बा हमरा तो पेच डलवैले बियाह अरे सब हम जानी ना के सिखैले बा के और ससुई फोरत हमत हो यहाँ कहता हमरा के कि भैया के एकदम सिकरिया तो चढ़ी नु त हमरा के ओती घर दिवा दी काहे के दिवा दी है आ दीदी दुश्मनी ना हो जाई ऐसे का कहिए सन कि नया नया उतर हो कही बताओ हमर ननद अरे नी के सब खेला हट कि रास्ते में बैठ के पछड़ा गावता से ना बोले जीरा ननद देखो हम मार ननद भैया तोहरा आदत नहीं के सुधारत इनका माई का शिकायत बतियावत है बताई तारा के दाता ही तारा माई के सिखे पुते त मुंह सिखा ए इससे माई तारा के नैयर नहीं के भेजत हमहू कहती काहे नहीं के भेजत इनकर शिकायत उनकर शिकायत तारा हो तारा नहीं के बुझा कि अपना घरे रही ए बेटुआ हमर से मुंह न त लगावा हम तार माई ना ठीक बानो बड़ी बहेंगवा है जी कुछ कहीं जा लड़ा के भाई जा बोललू बहेंगवा ना त जानता लू ना पनिया भी नहीं देंगे पर छिड़क दे का करे जीरा एकदम मैं थुका होई जा हट ना देख लाई हां तो के ढकेल दे बाकी तो महिला कौना करे जाई खेला करी एकर जाई ना त गुजर ना भगवान से मनावत कि एकरा के न दुख के जब सनीचर करिया तो सन घास के निकाल दसन उहे तुम चाहत नहीं और माथा गरम हो जाएगा ना जेना ना जाई बुझाते नहीं नहीं हो नहीं हो जा अरे उ लोग आए कहतन तबे पानी करवा गोरिया बोला के जब हाँ, नहीं जाए ई हो बात तो है। मुंह रखल रहसन अगर हमहू कने क्रिया खा लेल बानी कि भाई के बियाह में ना जाए त ननद के बियाह के है बहिला ठीक है एकर बियाह से पहले अलगा हो अलगा होक दे बच्चा चल देब कहीं बाहर लिया के चल देब बबुआ के पापा राउ ना तू करेलन राउ बात बढ़ा देब अरे हमारा कहे से तो उ का ना करी हम ननी चुप पता एकर मतलब का बड़ी लेकिन कुछ कह रहा और सास मत देख जरीन हड़ी ये तो लोग के हमर देख दुनिया पूंजी के करत हमके लागला जब से रवा उतरनी ना जब बतिया सुने लगल नु तो हमरे काल करन ना बतिया सुने लगल ओकर बतिया सुने लगल तो का हाल कर जासी उहो मेल मिलाप क के परिवार के ले के चल चढ़ाई में तो कितना दिन हमार मर्द हमरे होई चढ़ाई में तो कितना दिन चढ़े एक होने जाता रोज जाके पहिला बार चुका हम जाए के कहत रही नहीं ना करवा चुका जा। ठीक बा जा तनी कह